इब दूसरी कविता पंडित जी ने शुरू कर रखी है। सेठपणे की बात याद कर, देखे पिछला बखत बिचारे, अर तोड़ लाकड़ी बेच दिल्ली में, भाई लागे करण गुजारा। आड़े उस कविता में जो बताया था ना, वो भाई कहें ऋषि, सुनो प्रेम ते, विधि बताऊं सहज गुजारा करने की। आड़े यो बताते। हाँ, सुनो प्रेम से जतन बताऊं। जतन बताऊं सहज गुजारा करने का। हाँ जी। और बेच लाकड़ी तोड़, बेच लाकड़ी दिल्ली में। लागे करण गुजारा। बेच लाकड़ी दिल्ली, बेच दिल्ली में तोड़ लाकड़ी, हैं? बेच शहर में नफा रहेगा। बेच शहर में नफा रहेगा, तोड़ लाकड़ी लेने से। लेने से, हाँ जी। आड़े फिर उनका वर्णन बताता है भाई, कैसे करण लागे फिर वो। यानी जो बुद्धि ने बताया उसके मुताबिक उन्हें किया। जी। और करने से क्या हुआ, इस कविता में पंडित जी यूं ही बतावेंगे। सेठपणे की बात याद कर, पिछला बखत बिचारया, अर तोड़ लाकड़ी बेच दिल्ली में, लागे करण गुजारा। मण मण लकड़ी दो बै करके जंगल मां तै ल्याते, अर कदे 12 आने, कदे 1 रुपया रोजाना बन जाते। 3 आने का भोजन करते, जो इस कविता में बताया भाई, 3 आने का, 1 रुपया कदे 12 आने बनते। उन मां तै सिर्फ 3 आने के अपना पेट भरते भाई। जी। 3 आने का भोजन करते, बाकी दाम बचाते। बचा जो बाकी गऊ ब्राह्मण और साधु भोजन पाते। पाते, जी। ईश्वर भक्ति श्रद्धा करके देखे रोज करे थे भंडारा। जी। भाई, ये कर्म करने से अंतःकरण शुद्ध होगा, नहीं तो अंतःकरण शुद्ध नहीं होगा। और फिर दूसरी कली में यूं बताते हैं कि बीर मर्द दिन लिकड़े पहल्यां, देखे घर तै बाहर लिकड़ गए, और एक दो दिन तै रहा आलकस, फिर बाण सी पड़ गई। जी। यानी संसार का जो त्याग किया था, वो सब क्यों सुन्ना हो गया था। एक तो वो आदत पड़ गई, बन गई, फिर समझ में आ गई, यानी सुख की झलक आवण लाग गई। बीर मर्द दिन लिकड़े पहल्यां घर तै बाहर लिकड़ गए, और एक दो दिन तै रहा आलकस, फिर बाण सी पड़ गए। और धर्म जाण अधर्म को तज के, हैं, गोरे गोरे रंग की शोभा, जी। खून सूख सूख के झड़ गए। जी। और धर्म जाण के अधर्म न तज, शुभ कर्मां पे अड़ गए। अड़ गए। महीने भीतर दिखण लग गया, देखे भक्ति का ढंग न्यारा। और तोड़ लाकड़ी बेच दिल्ली में लागे करण गुजारा। जी। और फिर तीसरी कली में पंडित जी वो बात बतावेंगे, हाँ, कि क्या होगा, इसका फल क्या है। जी। फल बताते हैं इन दो कलियों का फल। टेक कर दो कलियों का फल है तीसरी कली में कि ऐसा होगा। अगर नहीं देती हो तो करके देख ले भाई। ठीक बात। फिरते हैं मेहर, जब तेरी मेहर फिरेगी, या तन्ने मेहर करनी है, अपना बदली करना सारा। सारा ढांचा जिस दिन तू बदल देगा, उस दिन परमात्मा तन्ने अपना लेगा। फिरते मेहर राम बंद्या ने, देखे अपनी तरफ बुला ले। जी। और गई बुद्धि। हैं? गई बुद्धि। गई बुद्धि और सच्चे मन को दिल के साथ मिला ले। और उनका बुरा कदे भी ना हो, जो औरां का सोच भला ले। जी। केवल सोचना है तन्नै, करण की जरूरत नहीं है। मैं एक कई बार बता रखी मेरे ख्याल में कि सवेरे उठ करके और जब चारपाई पर बैठता है यो जीव, तो अपने मुंह पर का हाथ फेरे, आलकस तोड़ने के लिए। मुंह पर का हाथ फेरना, इसा जान ले, इसा कुरला कर लिया, मुंह धो लिया। जी। और परमात्मा से प्रार्थना करे, केवल एक शब्द कहे, हे परमात्मा, सबका भला करे। सब में आप्पा भी है। आड़ै पंडित जी ये बात बतावै। फिर तैं मेहर राम बंद्या नै देखे अपनी तरफ बुला ले, और गई बुद्धि और सच्चे मन को तू दिल के साथ मिला ले, और उनका बुरा कदे भी ना हो, जो औरां का सोच भला ले। जी। और खाण पीवण ओढ़ण पहरण का घर तै काम चला ले। यानी जो वशिष्ठ भगवान की बात बताई थी कि आडंबर ही बंधन का हेतु है। जी। ये आडंबर को दूर रखने का साधन है। हाँ। कि अपना थोड़ा दायरा घर तै तान बजा ले अपनी, जो कुछ अपने पास हो ना, उससे में अपनी तान बजा ले। जो प्राप्त है वो पर्याप्त है। वो बिल्कुल, बिल्कुल। जी। वो ऐसा ही है। रामायण में भी चौपाई है, आठ भक्ति बताते हैं ना परमात्मा, नौ प्रकार की भक्ति बतावैं हैं, उसमें आठवीं भक्ति बताते हैं। अष्टम भक्ति अथाह लाभ संतोषा। हाँ। और सपनेहूँ नहीं देखे परदोष। जी। दूसरों के दोष नहीं देखने, अपने में संतुष्ट रहे। जी। आड़ै पंडित जी वा ए बात बतावैं। खाण पीवण ओढ़ण पहरण का, जी। देखे घर तै काम चला ले। और भीड़ पड़ी में दमड़ी तक, ना मांगण गए उधारा। जी। कुछ नहीं, कुछ दूसरों को तंग नहीं करते। ये तंग करना होता है भाई, दे तै गा अगला शर्मावता। पर के बेरा प्रसन्न चित्ते देगा कि ना देगा। अगर प्रसन्न चित्ते नहीं देगा तो तेरे पाप लगेगा। ठीक है। क्योंकि वो कलुष को दिया हमने। जी। और फिर चौथी कली में पंडित जी यूं बतावैं हैं, बहुत गजब की बातें बतावैं हैं। बीर मर्द आशा रखते थे पेट भराई अन्न की। और शुभ कर्मां पर। शुभ कर्मां पर अड़े रहे थे, नहीं जरूरत धन की। और 24 घंटे चर्चा करते। 24 घंटे चर्चा रहती मन में हरि भजन की। और कह लख्मीचंद वह पार होए, जड़ै मेहर फेरी कृष्ण। जी। पंडित जी ने कति यूं बता दिया छाण करके कि भाई कल्याण होगा और परमात्मा प्रसन्न जब होंगे, जब यह चौथी कली की जो लाइन है, एक एक लाइन गुणकारी, बहुत मार्मिक। जी। बीर मर्द आशा रखते थे, केवल पेट भर जाए बस, क्योंकि पेट भरना इसलिए है कि भाई जिंदा रहे, जीविका चलती रहे, शरीर बण्या रहे। सर्वधर्म खलु साधनम शरीरम। सब धर्मों का साधन शरीर है। जी। तो इसको रखना जरूरी है। बीर मर्द आशा रखते थे पेट भराई अन्न की, और शुभ कर्मों पर अड़े रहे थे, नहीं जरूरत धन की। और बीर मर्द चर्चा रखते थे जी। मन में हरि के भजन की। हाँ। और कह लख्मीचंद वह पार हुए, हाँ। जड़ै मेहर फिरी कृष्ण की। जी। भाई भगवान प्रसन्न होंगे तो मेहर करेंगे। और इन कामां में बीर मर्द ने देखे बरस बिता दिए 12, 12 साल तप किया। जी। वो हमारा एक बाबा था और वो हरिजनां की चौपाड़ में रहा करता। वो चाचा लेखराम सोनी जी थे, वो थे तो मजाकिया भी, पर विद्वान भी थे वो। उनसे न्यू कहता, भाई लेखराम, भाई 12 साल हो जाएंगे, हम सिद्ध हो जाएंगे, 12 साल में साधु सिद्ध हो जाएगा। तो 12 साल का मतलब 12 बजे तक रात के चार संध्याएं, 12 मास, यही काम करने हैं, दूसरा काम नहीं करना। जी। जितने समय में ये, वैसे तो पंडित जी ने यानी आड़े तो गिण दिए दिन कि भाई इन कामां में वीर मर्द ने बरस बीत गए 12। जी। लेकिन ऐसा विद्वानों का मत है कि पता नहीं परमात्मा कद प्रसन्न हो जाए। कम से कम तो 12 साल हैं। जी। 12 साल में तो होएंगे परमात्मा प्रसन्न, इसमें तो कोई, क्योंकि तेरे अंतःकरण पर कितने पाप चढ़ रहे हैं, कितना मैल चढ़ रहा है, उसको साफ करने में समय जितना लगेगा, वो तो लगेगा। हाँ जी, हाँ जी। उसके लिए समय है। जी। परमात्मा में देर नहीं है। तो इस प्रकार से जो है ना, पंडित जी की कविताओं का बड़े गजब का मार्मिक बातें हैं। जी। उनको समझण की जरूरत है, ना कि भाई वो गावण से कोई फायदा कोनी।